दुनिया में जेको भी थी आयो आहे सो तकलीफ़ूं दुख दर्द ख़ुशी गमी सभु ॾिसंदो केर बि हुजे ओलिया हुजे या नबी हुजे या वली हुजे सभु कंहिंखे ही बि मज़ो चखणो आहे दुख दर्द उन बुख जो ऐं कुल नफ़्स ज़ाइक़तुल मौत उहो बि मज़ो चखणो आहे पर फ़र्क़ु इहो आहे त हिकिड़ा अलाह साईं जिन खे नसीब कयो आहे सो जीअरे ई नफ़्स खे मारे उन मां दुनिया में मज़ो चखियो छॾीनि हिकिड़ा वरी पोइ था चखनि जे हिते न चखे थो त वरी पोइ मलकल मौत बि उनखे चखाए थो इन करे हीअ दुनिया मुसीबतुनि जो घरु आहे हीअ दुनिया आसाइशुनि जो घरु कोन्हे हीअ दुनिया मुसीबतुनि जो घरु आहे मुश्किलनि जो घरु आहे ऐं पोइ वरी हीअ ई दुनिया आसानियूं बि नसीब में अचनि थियूं कंहिं कंहिंखे मुश्किल में आसानी सो सभु कुझु जेकी लिखण वारे लिखियो आहे छो त कोन्हे कादिर ॿियो को उन जो अभाग कोन्हे कादिर ॿियो को सुरमारीअ में हज़रत शाह साहब शाह अब्दुल लतीफ़ भुटाई रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त कोन्हे कादिर ॿियो उन जो अभाग चए थो इहो फ़िक्र छो थो करीं त हाणे तोखे मुश्किल आयो आहे तकलीफ़ आई आहे निभाग आयो आहे त शाह साहब थो चए त सुठी इहा ॻाल्हि आहे त तूं इनखे क़बूल कर ऐं उन ते राज़ी रह रब जी रज़ा ते राज़ी रह अल्लाह रसूल जी रज़ा ते राज़ी रह इन करे शाह साहब असांजो मसीहा आहे शाह साहब असांजे दर्द जी दवा आहे शाह साहब असांजो हमदर्द आहे शाह साहब असांजो हॾॾोखी आहे शाह साहब सूंहुं आहे ऐं सूंहनि जी सलाह वठ त वीर लंघे वञे इन करे सलाह वठणु ज़रूरी आहे सो तो फरमाए त कोन्हे कादिर ॿियो उन जो अभाग जेको तोखे जेकॾहिं को चई थो त हीउ निभाग आहे मुश्किल छो कढियो चई हाणे ॻाल्हि ॿुध त हिते के ॿ ख़ुदा कोन्हनि ख़ुदा हिकिड़ो आहे जे ईअं हुजे हा त हिकिड़ो सभाग जो ख़ुदा ऐं ॿियो निभाग जो ख़ुदा त पोइ त खणी लिखिजे त हिकिड़ो हुन खां हिकिड़ो हुन खां पर कादिर उहो ई आहे जेको अभाग में बि उहो ई आहे सभाग में बि उहो ई आहे ऐं इन करे क़बूल कर दिलि सां ईमान सां ऐं सूंहनि जी सलाह सां त कोन्हे कादिर ॿियो उन जो अभाग कुल युसिबना इला मा कतबुला ई मुज़रत माग काई मुसीबत कान्हे सवाइ उन जा जेका तुंहिंजे हक़ में ख़ुदा लिखी छॾी काई मुसीबत कान्हे जेका ख़ुदा तुंहिंजे हक़ में लिखी छॾी आहे उहा ई आहे जेका लिखी वई आहे छो लिखी आहे छा लाइ लिखी आहे कॾहिं लिखी आहे केतिरी लिखी आहे जेतिरी लिखी आहे इन खे क़बूल कर छो त
जेको उहो कादुर आहे उहो तुंहिंजे अरसे खां वाक़ुफ़ु आहे, उहो अॻु में ई लिखी छॾियो अथसि। हिते त परे थो, कीअं परे थो, जीअं हज़रत सरदार अहमद सालकियाई पंहिंजे सिट में लिखियो आहे त उन वहदत वारी वादीअ में चऊं छा हो उते, जेका उहा वादी रूह अरवान जी वादी, उते छा हो, सूंहुं छा थो चए, उहो कामिल छा थो चए त उहो हिकिड़ो ई अलाह आहे। उन वहदत वारी वादीअ में जॾहिं असांजा रूह ख़लकिया विया तॾहिं छा हो, ॾिसण वारे ॾिठो ऐं ॿुधण वारे ॿुधो। छा ॾिठो, छा ॿुधो? ॾिठो इहो त उन वहदत वारी वादीअ में हिकु प्यार सवा ॿियो कुझु न हुयो। रूहनि त मिली मेलाप कया, दीदार सवा ॿियो कुझु न हुयो। चई कुन फयकूं, थी त पियो। चई कुन फयकूं, चई कुन फयकूं, कुन थी वियो, फयकूं थी वियो, थी वियो। इहो जंहिं चयो सो उहो अमर थी वियो। त इन करे न सम्झ काई मुसीबत कान्हे सवाइ उनजी जेका तुंहिंजे हक़ में लिखी वई आहे।